बस हो गई 2025 रिजर्व कर दो। अब केहू टीके उके वाला नहीं खे, चली पवन तो रोकी कवन। पवन सिंह के कहर से वैसे भी सब जना उधिया गई लोग, तराही मैम करत लोग, लेकिन भाई पवन सिंह रुके वाला नहीं खन, पवन सिंह माने वाला नहीं खन। मूड बना ले बड़न कि सब जना के आउटे करके छोड़े। भोजपुरी बिना पवन कहाँ है भाई, भोजपुरी बिना पवन कुछ नहीं है। पवन सिंह है तो भोजपुरी है। पवन सिंह जेगा तबाही मचा रहे हैं, तहलका मचा रहे हैं, एकदम पूरा छक्का छोड़ा दिला बड़न। पवन सिंह के एगो तबाही गाना होता, तांडव गाना करे होता। 2025 तो हम ओइ दिने कह देबी जहिया घघरी रिलीज भई रहे के रिजर्व कर दल, लेकिन भाई जौन बचल खुशल कसर रहा ओइ के पूरा कर दलस हई गाना। ठीक बा, यही गाना के बारे में हम बात करे वाला बानी। गाना के नाम जान दल का हो, पियर फराक वाली 2। तब पियर फराक के इतिहास पता हुई, कोई जना के दांत लगैले रहे, पूरा एकदम बिहार इंडिया पूरा एकदम जम के बाजा रहे। तब पियर फराक वाली 2 फाइनली जौन बाकी पोस्टर रिलीज हो गई। हमने कहते नहीं सर भाई आखिर गाना आई तो आई कब। 1 साल पहले के शूट गाना हमने के रोज कहते नहीं सर कि पियर फराक वाली, लेकिन फाइनली जौन बाकी पियर फराक वाली के पोस्टर रिलीज कर दिया गई बा, जौना के बारे में हम बात करे वाले बनी। हमने के सोचत रहे सन कि पियर फराक वाली 2 के नाम से ना आई, लेकिन पियर फराक वाली 2 के नाम से आवता। हमने के सोचत रहे सन कि दूसरा चैनल से आई, लेकिन ना, एमएमबी रिकॉर्डे से आवता। गाना के नाम बा पियर फराक वाली 2 आ एमे गईले बाड़ी तनिया सा चेंज बा। पियर फराक वाली 1 से तनिया सा चेंज बा। एमे गईले बाड़ी शिल्पी राज, पावर स्टार पवन सिंह आ शिल्पी राज। एबार शिल्पी राज भोजपुरी के एकदम चहिता बन गई बड़ी। अब केहू कहा ना शिवानी ना अनुपमा, खाली शिल्पी राज। ठीक बा, पवन सिंह आ शिल्पी राज। एमे सोना पांडे जौन बाड़ी कि पवन सिंह के साथे काम करले बड़ी हौ ना, हुनकर के मत मानिए, दोसर सोना पांडे है। ठीक बा, अगर बात कल जाए में गीत के तो एज यूजुअल आशुतोष तिवारी के लिरिक्स में तनिया सा दम रहता। अब इमे देखल जाए 1 साल पहले के जब आशुतोष तिवारी पीक पर रहलन तब के ह, तो इमे तो एकदम बवाल हुई। म्यूजिक डायरेक्टर एज यूजुअल प्रियांशु सिंह। ई गाना एमएमबी रिकॉर्ड से अबे कुछ देर पहले जौन बाकी एक पोस्टर आइल। ठीक बा, आ पोस्टर जब हम देखनी है तो कहनी है ना अब तबाही रुके वाला नहीं है। आ पवनो सिंह पूरा मूड में पड़ा। हमरा लगा था कि कुछ चेंजेज भइल बा पवन सिंह के टीम में। पवन सिंह के टीम हो गई बा एक्टिव। पवन सिंह के टीम चाहता कि भाई अब भोजपुरी में केहू चलबे ना करो। हम कहें भैया तनिया सा आराम दिलो, अब है तना एक लागे हम लोग फेंके नू तो एक के बेहोश हो जाइए, संतोष रौरे लोग के लाग जाई। तो ये से बढ़िया बा ना मजाक छोड़ के पवन सिंह के गाना आवत रही, हमनी के मजा आवत रही। यही तिया पवन सिंह के फिल्म भी आवत रही तो हमनी के मजा आवत रही। ठीक बा, पियर फराक वाली 2, पवन सिंह, शिल्पी राज, आशुतोष तिवारी, प्रियांशु सिंह, एमएमबी रिकॉर्ड से रिलीज होके वाला बा। ठीक बा, जल्दी आई। गोल्डी जायसवाल जौन बाड़न के एकर कोरियोग्राफर बाड़न, डायरेक्टर बाड़न। ठीक बा, जे भी बाड़न। गाना जौन बा कि जबरदस्त होके वाला बा। ए पर तारा लोग का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। पियर फराक वाली 2 के बहुत लोग इंतजार करते जालो, पूरा लगन एकदम मजे बा। बाकी मिलता है अगला वीडियो में, तब तक खातिर